सब्सक्राइब करने के बाद घंटा बजाएं ताकि आप दूसरा अपडेट घंटा भी मिस ना कर पाएं। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। प्यार के हमारा रहे एगो कहानी रहे एगो लड़की हमारो दीवानी प्यार के हमारा रहे एगो कहानी रहे एगो लड़की हमारो दीवानी ओकर शादी हो गइल ससुरा में चली गइल प्यार हमारा से कोके कितना बदल गइल तब से जिंदा लाश बन के जियतानी प्यार के हमारा रहे एगो कहानी। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर डीजे कंचन राज मुजफ्फरपुर मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। जे हसावती रहे उरवा हमें लागल देखे हमारा के तो उ बोला हमें पागल जे हसावती रहे उरवा हमें लागल देखे हमारा के तो उ बोला हमें पागल दुख के तना सही के करा के का कही सिवा करा नूरे कुछ न लगे सही कुछ न लगे सही हो न लगे सही दिन प दिन बढ़ेला हो परेशानी रहे एगो लड़की हमारो दीवानी ओकर शादी हो गइल ससुरा में चली गइल प्यार हमारा से कोके कितना बदल गइल तब से जिंदा लाश बन के जियतानी प्यार के हमारा रहे एगो कहानी। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर डीजे कंचन राज मुजफ्फरपुर मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। प्यार कहरते रहे हम पे महरते रहे उ तो हमरे लानू हसवहरते रहे प्यार कहरते रहे हम पे मारते रहे उ तो हमरे लानू हसवहरते रहे अब आजादे हो गइल उ आबादे हो गइल हमर जिंदगी नूरे बर्बादे हो गइल राइटर संजय रोवे राहुल राजधानी